स्थानीय स्तरय् कासामि उत्पादन यायेगु उद्देश्य ज्वनाः जूगु यल कपया 15कःगु संस्करण क्वचाःगु दु। कार्तिक 26 गतेनिसें 8 न्हु तक जूगु यल कपया प्रतियोगिता विजेता जूपिन्त छगू ज्याझ्वःया दथुइ सिरपाः लःल्हाःगु खः। बाराही फ्रेना मिटुपा ह्यान्डिक्राफ्ट। मछिन्द्र कलेक्सन, अथे डिलाइट स्कुल एकेडेमी। वय्कलं थन अथे महेश शाक्यजु, अम्बिका ट्रेडर्स, अथे सिंगापुर बेभरेज लिमिटेड। विजयी कासामिपिन्त यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन लगायतं ट्रफी, मेडल व नगद पुरस्कार वितरण यानादीगु खः। सानं वय्कःयात जिं थन मञ्चय् ब्वनाच्वना, आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिं खः झीगु नगद रु 50 सुनिल शाक्य जुयाः विजयी वय्कः नागबहालपाखें। भाजु मय्जुपिं, थुगु प्रशंसा पत्रलय् च्वयातःगु विवरण जिं सुमित शाक्य, ब्याच कन्ट्रोलर, नागबहालपाखें। राजकुमार राज कर्णिकार, डेस्क अफिसियल, पिंछेँपाखें। राजेन्द्र कुमार महर्जन, एम्पायर। सुगत रत्न शाक्य। सञ्जय महर्जन, एम्पायर, त्याग शाक्य, एम्पायर, दौबहाल। एम्पायर, दौबहाल। बज्राचार्य, एम्पायर, भिंछेँबहाल। अनिश बज्राचार्य, भिंछेँबहाल। रेवाश बज्राचार्य, दथुलं। सुलभ महर्जन, च्यासल। सहज राज शाक्य, हखा। रुजस बज्राचार्य, भिंछेँबहाल। खेलकुदको माध्यमबाट। बिन्सु खःसा वय्कःपिन्त जिं थन मञ्चय् ब्वनाच्वना, हाकनं छकः। वय्कःपिन्त प्रशंसा पत्र वितरण यानाबीत जिं इनाप यानाच्वना। थुगुसिया यल कप यल महानगरपालिका वडा ल्याः 7 भिंछेबहालय् च्वंगु महिर्वर्ण महाविहारय् ग्वसालय् जूगु खः। Service over, 1-2. 2 all. Service over, 3-2. Service over, 3 all. 4-3. Service over, 4 all. 5-4. Right. Service over, 5 all. नमस्ते। सकल ब्याडमिन्टन खेलप्रेमी दर्शकपिन्त भिं बहनी। जि शान्तरत्न बज्राचार्य। थ्व 15औं यल कप ब्याडमिन्टन आयोजक समितिया संयोजक। थ्व थुसी 15औं संस्करण झीगु थ्व वडा नम्बर 7, ललितपुर वडा नम्बर 7, मयूरवर्ण महाविहार भिंछेबहालं जुयाच्वंगु दु। थौं झीगुपट्टि न्हय्न्हूया दिनयापट्टि थौंयापट्टि ज्याझ्वः जुयाच्वंगु दुसा झीसं थ्व 15औं यल कप कार्तिक 26 गतेनिसें सुरु यानाः थ्व मंसिर 3 गते तक यायेगुपट्टि झीसं यानाच्वनागु जुल। थौं 2 गते झीगुपट्टि न्हय्न्हू दिनयापट्टि थौंयापट्टि खेल जुयाच्वंगु जुल। थन न्हय्न्हू दिनय् थ्व ब्याडमिन्टन खेल स्वया बिज्याःपिं सकल खेलप्रेमी दर्शक महानुभावपिन्त जिगु ज्वजलपा। थ्व झीगुपट्टि यल कपया सन्दर्भय् 2065 सालय् थ्व हेल्प ग्रुपय् हेल्थ ग्रुप पिन्सं आयोजना यानाः थुइत सुरु याःगु जुल। अले निकःगु हेल्थ ग्रुप चाहिँ नि रिमिक्स क्लबय् थुकियापट्टि आयोजना जूगु खःसा स्वकःगुनिसें थ्व आउटडोर गेम थ्व लोकल झीगुपट्टि यल देय् दुने यायेगु ग्वसाः ग्वयाः थ्व आठौं तक हेल्थ ग्रुप पाखें याःगु खःसा आठौंनिसें, नवौंनिसें सुरु जुयाः यल कप मण्डल धकाः थ्व यल कप मण्डल तदर्थ समिति गठन जुयाः झीगुपट्टि थ्व यलय् दुने च्वंगु पार्टिसिपेसन टोल टोलपिं मिले जुयाः यल कप मण्डल धकाः छगू तदर्थ कमिटी गठन यानाः आः तक 15औं संस्करण तक वयाः थ्व यल कप मण्डलं थ्व ब्याडमिन्टन कासा जुयाच्वंगु खःसा थुसी 15औं संस्करण झीथाय् भिंछेबालय् जूगु खः। आः थ्व गेमयापट्टि बारे छगू, ब्याडमिन्टन प्रेमीपिन्सं थुके इन्भल्भ जुयाः यक्व यक्व थुके खेलाडीपिं भाग कयाः थुइत जीवन्त बियाः लिपा तक म्वाकातयेगुपट्टि कुतः यानाः थ्व झीगुपट्टि ब्याडमिन्टन खेलत झीसं न्ह्याकामाःगु दु। थ्व हे सन्दर्भय् झीसं थुसी 15औं यल कप आयोजनाय् झीसं 70 वटा टोलत, थ्व यलय् दुने च्वंगुपट्टि 70 वटा टोलत झीसं पत्र व्यवहार यानाः लगभग 23 वटा टोल चाहिँ नि झीगु थ्व आयोजक 15औं यल कप आयोजनाय् समावेश जूगु खःसा थुके न्यागू विधा झीसं समावेश यानाच्वनागु जुल। थुके पुरुष युगल धकाः, अले भेटरान्स युगल 45 प्लस धकाः, अले अन्डर 15, बोइज अन्डर 15 धकाः, अले छगू मिसात व मिजं मिक्स डबल धकाः, अले वुमेन्स सिंगल खुल्ला झीसं प्रतियोगिता न्यागू विधा यानाच्वंगु खःसा थ्व न्यागू विधालय् थुसी लगभग 150 जना खेलाडीतय्सं सहभागी जुयाः थ्व खेल म्हिताच्वंगु जुल। प्रतियोगिता पुरुष एकल, महिला एकल, बोइज एकल, मिक्स एकल व मास्टर यानाः 148 म्ह कासामिपिन्सं ब्वति काःगु खः।